जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया लाइव वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, जल्दी जल्दी आवा, लाइव वीडियो में जुड़ा अउ कमेंट करो भाई। 2 1 2 1 2 2 0 2 नहीं, 1 2। तेरा सही है, सही है ना? 2 1 0 2। दीदी, चलो पैसा मुझे ये बाइक दे दो, ले लो। बाद में मुझे पैसा वापस कर देना। नहीं, वापस नहीं होता। फिर ये गाड़ी भी मेरा। हाँ। अरे, मैं तो ऑफिस का बोल रही हूँ। नहीं, जल्दी जल्दी। मैं शाम को नहीं आऊंगा, मैं सीधा रात में आऊंगा। वही तो बता रही हूँ। ये लो, ये लो भाई साहब, सब दे। अबे वापस पैसा दे। नहीं, मिलता वापस, किराया ही 50 रुपया है। अरे दे ना। नहीं मिलता। हाँ, ये लो पैसा। लाइव वीडियो लाइक करिहा भैया, अउ कमेंट करो। ये लो पैसा, मुझे वो दे दो। ये नहीं मिलेगा, अभी ये बन रहा है। ये लो पैसा, मुझे ये दोनों दे दो। वो भी नहीं मिलेगा, तूने सिर्फ 10 रुपए दिए, 50 रुपए दो। 50, ये लो। 50, रुक जाओ, ये 5000 की है। ये लो 5000। मैं तुम्हें 5000 की दूसरी कार दे रही हूँ। ठीक है, दे दो। अरे, ये मैं तुम्हारे लिए, ये और ये। अरे, मैं पूरा 5000 का दे दिया, लेकिन 5000 में तो पूरा दुकान हो जाता है। कमेंट करो, कमेंट। ये पूरा दुकान है। नहीं, नहीं, उसके लिए पूरा 6000 चलेगा। नहीं, तुम्हारी पूरी की पूरी महीने की सैलरी। आजी। अरे, मैं तो आधी मौज ही मौज। अब चुपचाप सो जाती हूँ क्या? अरे। ए दीपांशी, ओला मत, ओला फेंकबे मत। माँ। वो ओला दे भैया ना, मोला दे। छोड़, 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 मेरे रस्सी फिर टूट जाएगी। मम्मी सा, हाथ ना बाहर। आते रे, आते रे, हाथ ना। कमेंट करो, कमेंट। लाइव वीडियो लाइक कर लिहा, अउ नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ धागा ल दे। हेलो, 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 स्वागत है लाइव में। अउ लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई। लाइव वीडियो लाइक करो और कमेंट। आ जाओ, I love you. बजाओ। उठा दीपांशी फिर से दे। Boom, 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 boom. ये देखो बिल्ली और ये देखो बिल्ली। कमेंट करो भाई। हेलो क्रिस भाई, स्वागत है लाइव मा। देखा दीदी, हाँ भाई, अउ बता, सब बढ़िया? लाइक डन, thank you Chris भाई, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? इसको मैं भी खा के लिए बनाएगी। अरे इसको नहीं, इसको थोड़ा सा, इसको अलग से दो। इसको ऐसे पकड़ना रे। नहीं, ना मारो तू, रुक जा। अउ बता, का करत हस? ये ले। ऐसे पकड़ना। मोला देना। नहीं, मोला चाहिए। मैं हाथ में काट दी। तेला हंसी आथे। बता नारायण, सब बढ़िया? हव दीदी। का साग खाए आज भाई? लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, अउ कमेंट करो। सोए हों दीदी। अच्छा, सोए हस भाई, का सब्जी खाए हस रोहित भाई? अउ बता नारायण, होगिस खाना पीना तोर? कमेंट करो भाई सब कोई। खाना नहीं खाए हों दीदी। दादा, अभी तक से ते काबर नहीं खाए हस भाई? हेलो दिग्गू भाई, स्वागत है लाइव में। हेलो भाभी जी, हेलो हेलो हेलो, स्वागत है लाइव में। राधे राधे, राधे राधे भाई, राधे राधे। अउ बता, काय करत हस? सब बढ़िया? बने बने दिग्गू भाई, क्या हाल चाल है? हमन सब बढ़िया हन, अउ बतावा तुमन सब बढ़िया? मेरा पता तो। हम सब तो बने बने हन। अच्छा, अब बतावा का साग खाए हा? हो गे खाना पीना दोपहर वाला? हो गया भाभी आपका खाना? हाँ, हमर तो हो गए खाना। ले। आज मंगलवार है। अच्छा, उपवास आज मंगलवार है, चूहे तो उधार है। मंगलवार को उपास रहिथस का भाई? लाइव वीडियो लाइक, अच्छा, हाँ, कहते। लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई सब कोई। जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। बजरंग बली, बजरंग बली। हनुमान का सली, हनुमान के सली। ए सलीब, सलीब। बाल। लाइक किया हूँ भाभी। अच्छा, तोला नहीं कहत हँव भाई, ते तो लाइक डन करके कमेंट करे हस। बाकी झन अउ जुड़े रहिन, अभी 10 झन जुड़े रहिन हे। और लाइक सिर्फ तीन रहिस हे, अउ कमेंट भी तहीं बस करत रहे, तब बोले हूँ कि लाइक करो, कमेंट करो, ऐसे करके। मेरे को भी आप लोगों के साथ वीडियो बनाना है। अच्छा, तो बिलासपुर आ ना भाई, बिलासपुर आ, फिर यहीं वीडियो बनही। तोला आए ला पड़ही भाई हमर पास। आप लोगों का वीडियो मज़ा आता है देखने में। अच्छा, तो कमेंट कर दे कर ना भाई, दो चार ठो कमेंट कर दे कर। वीडियो में ना कमेंट कर दे कर, हाँ, त हमन ला लगी कि हाँ, हमर वीडियो देखत हे और अच्छा लगत हे, ऐसे करके। कमेंट करता हूँ, सब वीडियो में कमेंट नहीं रहे, तेखर ले बोलत हूँ। अब बिलासपुर आ, तब फिर वीडियो बनाबे हमर साथ, ठीक? अम्मी जो चक्कर आथे। त काबर गोल गोल घूमत हस त? Comment, comment, comment. बाकी लोग दिखाई नहीं दे रहा है आज। ये देख, खेलत हे सामने मा। रुक जा, रुक जा। देथे। बोल दीदी, सब कुछ। कमेंट करो भाई। अब बता दिग्गू भैया, भाई का करत हस? बाकी लोग लाइव में कमेंट नहीं कर रहा है। हव, नहीं करत हे, देख ना, सिर्फ तैं बस करत हस, तहाँ कोई नहीं करत हे। लाडो रानी नहीं आई थी क्या लाइव में? अभी तो लाइव चालू करे हव, लाइव चालू करे हव ना, तो तैं तीसरा कमेंट करैया रहे हवस। पहला तो रोहित भाई करिस हे, दूसरा नारायण करे हे, तीसरा तैं। ओखर तीन झन बस के लाइक हे, तहाँ कहाँ ना लाइक हे, ना कमेंट, कुछ नहीं हे कोकरो। बुलाना तब हे। अरे बुला कहत हे भाई। रहा ना रोहित भाई। रोहित भाई ह मामा हे तोर रे। आना मामा। रानी ला। रानी मामी जल्दी आ। मामी नो हरे, मौसी। जाना नहीं रहे हो। रानी मौसी। रानी मौसी तो जे हो। व्हाट्सएप वाला इमोजी मत भेजना दिग्गू भैया। ले बोल दे, रानी मौसी जल्दी आना कही। रानी मौसी जल्दी आ। इंतजार करत हन हमन हा तोर कही। अभी देखा ना कितना टाइम फुल दी। कहाँ रहिथस दिग्गू भैया तैं हा? ए दादा, फुल दी गई। अम्मा, अम्मा। बताए रहे लेकिन भूल गए हो तो दोबारा पूछ सकते हैं। रायपुर जिला, रायपुर जिला म रहिथस? बिलासपुर से बहुत दूर रहिथस का? पूछ ना। चल, छोड़ ला। मम्मी, दे ना। आ जाओ तुम। देखत हस? कमेंट करो भाई। अम्मी, ये दुनिया में अति सांप आते हैं, है ना? लेकिन आप नहीं आते। मैं आवा ना तभे आते। प्रियांशु भैया हवा देखते। Comment, comment, comment. कहाँ चल रहे दिग्गू? ए दादा। ए दादा। ए दादा। ए दादा। ए दादा। ए दादा, हमारे गांव के पास से नकटी गांव है, उस गांव को जेसीबी से तोड़ रहे हैं विधायक अनुज शर्मा। हाँ, हाँ भाई, कितना रोत रहिस हे भाई। तोरे गांव के पास में हे का भाई वो गांव? हाँ, सब कोई कितना रोत रहिस हे, न्यूज में पूरा देखत रहे हो। कल रात को बहुत सारा देखे हो, ओकर न्यूज में पूरा डले रहिस हे इंस्टा। वो गांव के लोग बहुत परेशान है। हाँ भाई, और कई झन के तो आज पेपर रहिस हे, है ना? हाँ, हमारे गांव के पास है। हाँ, तो काबर तोड़त हे भाई उनकर घर ला पूरा, सब कोई के, पूरा गांव ला तोड़ दिस का? हाँ, आज पेपर भी है। हाँ, बेचारा बेचारी मन ह का लिखही, है ना? टेंशन म आधा। काबर तोड़िस उंखर गांव ला? मतलब घर लगा। वजह पता चलिस? विधायक कॉलोनी बनाने के लिए। त भाई देख, अब विधायक ह तोड़वात हे, है ना, त ओमला दूसरा जगह देना चाहिए। त सीधा ओमला तोड़त हे, ना उखर रहे के ठिकाना, ना कुछु के। अतका अत्याचार भी नहीं करना चाहिए। दो लाइव चलाथस का वो? पता नहीं, वो लाइव बंद नहीं होय अभी वो। अउ बता रानी, सब बढ़िया? लाइट गोल हो गिस हे ना, त फिर का बोलथे, वो लाइव बंद हो गिस हे, त फिर लाइट आइस हे, त फिर नेट आइस हे, त फिर दोबारा लाइव चले हंव। बाहर के लोगों को रखने के लिए। अच्छा, त ओमा जो रहत हे तेन मन ह कहाँ जाही भाई? उखरो बारे में तो कुछ सोचना चाहिए, है ना? लेकिन ना, ए विधायक सरकार ह कइसे करत हे। हेलो गौरी बहिनी, स्वागत हे लाइव म। हेलो डिगेश्वर भाई, स्वागत हे लाइव म। लाइव वीडियो लाइक करा भाई सब्बो कोई। राधे राधे दीदी, राधे राधे गौरी, राधे राधे। उसके पुरखौती जमीन को हड़प रहे हैं, सही बोले भाई। बेचारा बेचारिन के का हालत होय हेवय रो रो के। का हो गे रे? ओ लाइव ह चलत हे कि बंद हो गे हे? मोला नहीं पता ना। मैं भी गया था विरोध करने। लाइव वीडियो लाइक करा ना भाई सब्बो कोई। अउ बता गौरी, सब बने बने? कौन सा लाइव? एक शुरू लाइव चालू करे हंव ना गौरी, त फिर लाइट गोल हो गिस हे और मोर मोबाइल म नेट नहीं हे, वाईफाई से काम चलत हेवय, तो ना लाइट गोल हो गिस हे, त वो लाइव ह बंद हो गिस हे। ओकर बाद फिर दोबारा लाइव चालू करे हंव मैं ह, लाइट आइस हे त फिर, त मैं सोचे हंव वो वाला लाइव ह बंद हो गे होही कहत रहे हंव। बहुत गलत हो रहा है उनके साथ। हाँ भाई, देख के ही ना रोना आवत रहिस हेवय कि बेचारा बेचारी मन ह कतका तकलीफ म हवय इसे करके। त उंखर ऊपर खुद के बीतत हे, ओमन ह कइसे करिस होही, सब कहाँ गइन हे, अउ कई झिन के तो दूसरा जगह रहे के कोई ठिकानेच नहीं हे कहत रहिस हे। लाइव वीडियो लाइक करो ना भाई, अउ कमेंट करो सब कोई। तो कितना दूर है भाई तुम्हार गांव और वही वाला गांव? हेलो राहुल भाई, स्वागत है लाइव मा। हेलो गुलशन भाई, स्वागत है लाइव मा। नमस्ते भाई, अउ बता सब बने बने? मैं ह भाई, मैं अभी देखे हूँ वही सब जगह हव, पूरा छाय वो है ना। लाइक डन, thank you Rahul भाई। थोड़ा दूर में है। अउ बता गौरी बहन, खाना पीना हो गिस? राहुल भाई, तोर खाना पीना हो गिस? अब मारपीट भी करत रहिस ना पुलिस वाले मन ह, नहीं हटत रहिस सामने से त। कहाँ से हस दिग्गू, बता दे भाई, कहाँ से हस? राहुल भाई, बता ना, खाना पीना हो गिस तोर? खाना खाए हस कि नहीं? रायपुर छत्तीसगढ़, तो वही नकटी गांव के पास के वो ये दिग्गू भैया, पड़ोसी गांव हरे का ना भाई? और क्या हाल चाल है? बारिश हो रहा है आपकी तरफ? सब बढ़िया हे। अउ इहाँ ना कल शाम को बहुत ज़्यादा बारिश होइस हे, पानी अत्ती गिरिस हे गा। नइ खाए हूँ दादा। ते काबर नइ खास भाई? अतका टाइम तक से तैं बिना खाए काबर रहिथस, तेला बता। तोला खाना खा लेना चाहिए ना। गौरी, तुम कहाँ से हो? बता दे गौरी भाई, गौरी बहनी कहाँ से हस? गौरी रायपुर से, मैं भी रायपुर से हूँ कहत हे, रायपुर से गौरी भैया। अब ये जाने वाला बना रहा नॉर्मल। देथे। तो जा न तो नाक ला पोंछ के आबे जा। रायपुर में कहाँ से हो? बता ना भाई, कहाँ से हस? खाना पीना होगे दीदी? हाँ गौरी। आ बता, तैं का साग खाए हस? ए रानी कहाँ चल दिस? रानी हर का सब्जी खाए हस? गौरी बहन, मैं खाए हूँ कटहल की सब्जी। आत हों दी एक एक ट्रिप मार के। हव भाई, हव। मम्मी, मैं हा मम्मी, मटर आलू व्हाइट वाला रुमाल हा। धोए हूँ। मटर आलू सब्जी खाए हस, बढ़िया खाए हस। रुमाल है पिंक वाला। नहीं पता, दे दे, मैं भूल। एक ठो ला तोला दिए हँव, त अपन बैग में डाले हस। बंद कर ना वो एक और लाइव ला। मैं कैसे बंद करंव ओला? वो ये वाला लाइव चालू हो गे, मैं ओला कैसे बंद करंव? राहुल भाई बता तो, वो लाइव ह कैसे बंद होही? हमर कोती कल से पानी गिरत हे, अभी तक नइ रुके हे। रानी कहाँ से हस बहन? बता। ए रानी सुन ना, वो लाइव मा कोन कोन हवा? ए वाला लाइव मा आवा ना सब कोई। एखर में नहीं हो, तोर मा। हमर कोती कल रात को ही पानी बंद हो गे हे भाई। हेलो भावना बहन, स्वागत है लाइव में। आप बता भावना, सब बढ़िया? Hello hello hello. Pamgarh से हूँ कहत हे रानी हा। रानी, ओ लाइव में कै झन हवा, कोन कोन हे? हमर तो रात में बस गिरिसे, तुंहर तरफ रात बस में गिरिसे। हमर कती शाम को 5 बजे से स्टार्ट हो रहिसे ना, तेन रात तक से गिरिसे। हेलो दीदी, सब बढ़िया? हाँ बहन, सब बढ़िया। अउ बता, तैं ह का करत हस? हो गिस खाना पीना? हेलो भावना भौजी। दादा, हाँ। हव दीदी। का साग खाए हस भावना? अरे मोबाइल ह गिर जाही रे। तोर खाना होगे का सब्जी? मोर खाना होगे, चल मैं खाए हूँ कटहल अउ दाल। मैं कढ़ी सब्जी। वाह, मस्त सब्जी खाए हस भावना ते हा। अच्छा। लाइव वीडियो लाइक करा भाई सब्बो कोई अउ कमेंट। चल जी, कुछु बोलत हे? हाँ? कुछु बोलत हे आज? बोलत हे आज? हेलो गौरी ननद कहत हे। मम्मी, मैं बूते वाला हूँ, दीदी कुछ बोलत हे इसे। ओमन लाइक हे अउ कोई नइ हे, चेक बस दिखत हे। डीके आ रहिस हे वो, नहीं आए हे वो। लाइक सब्सक्राइब करो। हाँ भाई, लाइक अउ सब्सक्राइब करो, अउ वीडियो ला शेयर भी करे करा ना भाई। अरे यार, चुप रहा ना। का हाल चाल हे भावना? बता भावना, का हाल चाल हे? ये वो नौ डब्बा बने हे वो। हाँ? नौ डब्बा बने हे, कहाँ बने हे ना? और जो टिकली कैसे थे? लाइक करो, कमेंट करो भाई। तैं का सब्जी खाए हस गौरी? कल के गुस्सा गे वो डीके हा, मना देबे वो। मैं कैसे मनाऊँ वो? तुमन ह तो लड़ाई होय हे, चुपचाप रहो बच्चे, बच्चे पाल्टी लोग। दो झन हे भाई, अउ दो झन ना अतका अत्याचार ला करथे नहीं, जाए दे। आ लाइव बंद करहूँ त शांत हो जाही ना। जतका टाइम तक से लाइव करबे त काँव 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 करत रही, अउ ना जब वीडियो बनाबे ना तब उसने हे बदमाशी करथे। जब रोल खतम हमन चुप होथन। ओ दे, जब रोल खतम होथे तब हम चुप होथन कहथे। वीडियो सब कुछ खतम होथे त। अतका जलन काबर मारथस त रे? बहुत मस्ती करथे। हाँ बहिनी, बहुत ज्यादा। अति मस्ती। ओ दे, अति मस्ती करथे। अउ रानी ला बुला डरे, "आ रानी मौसी जल्दी" कहिके। कटे मामी कहत रहिस हे ओला। रुक जा, दिखात हँव। एक झन हा, एक झन हा, ये दे। इतना ज्यादा चिल्लाया वो। नहीं बने मैगी। ए दादा, मामी रानी, हाँ, मामी कहत रहिस हे। नहीं ना। नहीं, ओ तो बाइक चला रहा है। हाँ भाई, बाइक चलावत हे, ओकर चक्का निकल गए। लगात हँव कहथे। जा ना खाना खा। आधे। आधा मैगी बना लो। कोन रानी मामी बन गे? पता नहीं अब कोन रानी ला मामी बनाइस हे, मैं नहीं जानँव। बच्चे मन के सच्चे। हव भाई। अब पता नहीं रानी कोन रानी ला बोलिस हे, तेला मैं नहीं जानँव। अरे शांत हो जाओ ना। इन दोनों बच्चे को आंगनबाड़ी भेज दो रानी के पास। अच्छा, हाँ, आंगनबाड़ी जहाँ रानी के पास। कोने जाही आंगनबाड़ी, आंगनबाड़ी। नहीं जान कहथे आंगनबाड़ी। रानी ला बुला ना दीदी, मैं कैसे बुलाऊँ बहनी? ले न तैं फोन लगा ना। तैं बुला ना, बोल ना, प्रियांशु ह तोला मामी कहत हे, आ मामी के कहत हे, कही ना। फोन लगा ना रानी ला। ठन बस मम्मी, एक ठन आधा। हाँ, ओ, कल बनाऊँ, पहले कल। दिग्गू भैया, एक बात बोलँव? मम्मी, कल बनाऊँ कहे रे, कल नहीं बनाए रहे, परसों कहे रहे। शनिवार को बनाऊँ। प्लीज, प्लीज, बहुत ज्यादा बना लो। चल, चल, यहाँ तुझे बना ले। ए, फिर पानी डालना है। फिर पानी डालना। फिर कैसे कल नहीं बना दिया ना। कमेंट करो भाई, कमेंट, कमेंट, कमेंट। अउ लाइव वीडियो लाइक करा ना भाई, कितना झन आत हे, जात हे, लेकिन लाइव ला ना लाइक करत हे, ना कमेंट करत हे, ना लाइक ना कमेंट नहीं करत हे, तो का सब्सक्राइब करी? बोल ना वो एक बात ला, तोला नहीं वो, ओ दिग्गू भाई ला बोलूँ, तोला नहीं बोलँव। रानी वो रानी, तोर दाई गे हे पानी, तोर ददा गे हे लीला, ए, मोर ददा ला तोर भात होगे गीला। वो पापा हाथ की प्यार से होला। हाँ? ये वो थोड़ी ला लाथे। तभे अउ मामा भी। चल ना बना दे बे। मम्मी लेन बना। कुछु नहीं भाई, भाई के कुछु नहीं। मम्मी लेन बना दे। मैं नहीं बनाऊँ, जा। मैं बना लूँ। चल बना दे। हाँ। चल ना। छोड़, छोड़। मम्मी दे ना, मम्मी दे ना वो। चल बना दे। हे दे राहुल हंसत हे। हाँ, त उही ला। अरे, ना पूछ, मैं अभी ना पूछ। कथूं। कुछु नहीं, का ला, काय ला? अरे, बिना। कोन रानी ला बोलत हे वो? लाडो रानी ला बोलत हे वो। आप बताओ ना भाभी, क्या बात है? कुछु नहीं भाई। अरे जाओ मोर दाई, जा। एक ठो बस ला बनाबे, ज्यादा नौटंकी करबे ना, पीटूं। अतः रे चटरहा, चुपचाप बैठ। कमेंट करा भाई सब्बो कोई, लाइव वीडियो लाइक कर लिहा कमेंट। जा मोर दाई जा। देख ना भाई, कतना टाइम होगे, कचर कचर करत हे, मैगी बनाहूँ कहिके। आ खाना खाए बर इकर जांगर नहीं चलय, अउ मैगी वैगी ल खाथे। ले टाटा, रुक ना वो, मत जाना वो, ए रानी रुक ना वो। रानी दिनकर कहाँ से हो? बता रानी, कहाँ से हच? गाड़ी चलात हों दी, इमोजी भेजहूँ, बात नइ करों। हाँ भाई, ठीक हे। गाड़ी चलाई में लेकिन ध्यान दिए कर ना, गाड़ी चलाथस त फोन में ज्यादा ध्यान मत दिए कर। मैं पामगढ़ से हूँ कहत हे, पामगढ़। ए रानी, मैं पामगढ़ चल दे हूँ वो एक पइत, मैं गे रहे हूँ। गौरी कहाँ चल देस? पामगढ़ कहाँ हे? ए हा कहाँ हे? रायपुर, सॉरी गा, बिलासपुर अउ जांजगीर चांपा के, जांजगीर चांपा के तीर म हेवय। मोर, सॉरी गा, पामगढ़ मोर ससुराल होने वाला। अच्छा, तोर होने वाला ससुराल हे। तभे प्रियांशु मामी कहत रहिसे गा, रानी मामी कहत रहिसे, मैं भुला गे रहेंव। रानी अब जाने वो। नानी मौसी। दिग्गू भाई, आज तैं सुपर चैट कर देबे ना। नी राहुल कहथे, ना ही राहुल कहथे। रानी त बोलत रहे ना, काला कहत रहिसे मामी के, क्यों भाई के तोहिच ला कहत रहिसे। मैं लाडो रानी ला कहथे, कहत रहे हूँ। मौसी बोलत हे वो, हाँ, वो अभी मौसी बोलिस हे, लेकिन ओतका टाइम ना रानी मामी कहिस हे, ए दिग्गू भाई तीर पूछ ले, ए रिहिस हे। आ ना मामी, रानी मामी, अइसे कहत रहिस हे। त फेर तैं आए हवस। हाँ ना दिग्गू भाई, बोलिस हे शुरू मा। हाँ, बोला था, कहत हो, देखा ना। लाइव वीडियो लाइक करा ना भाई, सिर्फ देखत बस, हाँ। दिग्गू भाई, आज करबे ना सुपर चैट तैं, हाँ। डीके देखत होही, हाँ, वो डीके देखत होही, बोल ना, आ डीके, अइसे करके बोल ना, डीके पटेल भाई आ जा, अइसे कही। काबर लड़ाई हो गे हे कल, हाँ? याद करत हव मैं, हव, याद करत हस तैं। कब जाना है बारात भाई, बता दो। राहुल भाई, बता दे। बारात कब जाबे पामगढ़, तेला बता दे राहुल भाई। गौरी हंसत हे। कति, रानी आत हे, वो बुला ना रानी ला। रानी तको कल के गुस्सा होके भागे हेवय, अउ डीके तको गुस्सा होके भागे हेवय, तेन दुनों कोई नहीं आत हेवय। दीदी, हम भी जाबो बारात। हाँ, हव, भाई के बारात होही त तो जाबोच बारात। कैसे राहुल भाई, लेगबे नहीं हमन ला बारात? हव, जाबो बारात, मजा आही है ना, बारात जाबो त राहुल भाई के बारात जाबो। मोला तो सोच के खुशी होवत हे। राहुल भाई, लेगबे नहीं हमन ला बारात? मैं तो बारात में नागिन डांस में फुल डांस करहूँ। अच्छा, सही भाई, मैं वीडियो बनाहूँ त भाई, तैं ना नागिन वाला ओमा डांस करबे ना, त मैं वीडियो बनाहूँ। हाँ, ओकर बाद यूट्यूब में, इंस्टा में अपलोड करबो। राहुल भाई के शादी में नागिन डांस अइसे करके, ठीक। मजाक करत रहे हंव तो गुस्सा आगे डीके ला, फिर मैं अउ गुस्सा देवा देहे हव। तहे तो, त फेर राहुल बोलिस ना, बंद कर, जादा बढ़ जाही लड़ाई, अइसे बोलिस, त फिर बंद करेंव मैं हा। रेखा दीदी, घुलन घुलन के नाचही। मैं हवो, नहीं वो नागिन डांस करही ना दिग्गू भाई ह तेन हा। मैं सिर्फ वीडियो बनाहूँ खड़े खड़े। हाँ, सांप वाला आए हे तुहर गांव में नोनी बाबू देखे ला आहू हो। हव, हव, हव। लड़की तो देखो, वो ओकर बर वो पसंद कर डरे, वो हमर भाई पसंद कर डरे हे। लड़की कहाँ के? वो पामगढ़ के, वो पामगढ़ के। तैं तैयार हस कि नहीं, तेला बता। अम्मी, ए वो छोड़ दो। मैं भी जाहूँ बारात आज। बाय बाय। बाय बाय। तैं बारात के साथ आबे वो वापस। मम्मी, तू खाबे मैगी अब। छी, मने का मैगी? अच्छी, अच्छी मस्त बने हवय। हाव भाई, हाव दिग्गो भाई, हाव। तुमन खाहा मैगी। संगवारी हो खाहा। ओ दे, मैगी खाहा संगवारी हो कहत हे। कोन कोन खाहा मैगी, तेला बतावा जल्दी जल्दी, प्रियांशु सब कोई ला देही। हाथ उठा देवा कहत हे। तो तोला पसंद है? बतावा जल्दी कोन कोन ला पसंद है मैगी, ये पूछे आहे। बने हे, हाँ। कहत हे, हाँ। अले। सब पानी पियेंगे। जूठा करके काहे पीथस? जूठा नहीं डालो। मैं नहीं करा राहुल ला दादा कहत हे। ए दादा। ए, नीचे रख। ए, नीचे रख। दिल लगाना बड़ा था। हाँ, मैं हाँ करहूँ। ए रे, ए रे, तोर गौरी मौसी खाहूँ कहत हे रे, वो दे कटोरी धर के आहे दे बेटा। हाव कहत हे। पता नहीं मेरा कब होगा शादी। होही भाई, जल्दी होही, चिंता मत कर। हमर मन ह सुपर चैट करिहा त हमन ह लड़की खोज देबो तुम्हर बर। मैं खाहूँ कहत हे। अरे रानी तको खाहूँ कहत हे रे, रानी बर तको ला। अरे सुपर चैट करिहा त मिली कहत हे। नहीं जाना। जा उठा। कमेंट करा भाई, कैसे चुप हो गया? तुम्हरे तरफ खोज दे दिग्गू बर दीदी। हाँ बहनी, बिलासपुर में खोजहूँ, ठीक है। सुपर चैट मेरे को आप लोग ब्लॉक में कर रहे हो। हाव, ब्लॉकमेल करत हन, हाव। तो कर दिए सुपर चैट, तो का हो जाही, तेला बता ना। फिर ओखर बारात जाबो। हाव, तैं रायपुर से आबे, अउ रायपुर से ते ओखरे साथ आहा, अउ मैं बिलासपुर से जाहूँ, ठीक है? कैसे दिग्गू भाई, आई कति खोजबो तोर बर लड़की, आई कति के मन के शादी कर लेबे। बिलासपुर जिला वाले से, ते रायपुर जिला के हस ना, बिलासपुर जिला वाले तीर करबे, ठीक है? अउ राहुल हा जांजगीर जिला म जाही। अतका बहाना मत बनाए कर भाई, अउ कुछ बहाना बना ले कर भाई, लेकिन अइसना बहाना मत बनाए कर, ठीक है? अइसना बहाना मत बनाए करा, सब ला पता रहिथे। राधे राधे दीदी। हेलो ज्योति बहन, स्वागत है लाइव म। राधे राधे ज्योति, अउ बता, सब बढ़िया? अउ मैं हा धमतरी जिला में वो, अच्छा धमतरी जिला म हस। लाइक डन, thank you ज्योति। राधे राधे ज्योति कहत हे दिग्गू भाई हा। हेलो डीके भाई, स्वागत है लाइव म। तोरे इंतजार रहिस हे भाई, कब से तोला याद करत रहिस हे रानी हर। जय श्री राम कहत हे भाई ज्योति ला। दिग्गू भाई हा। कैसी है आप? मैं बढ़िया हूँ ज्योति बहन, आप बताते हैं बढ़िया है? घर में लइका मन सब बढ़िया है? राधे राधे भाई कहत हे दिग्गू भाई ला। धमतरी के बिलाई माई। राधे राधे ज्योति दीदी कहत हे गौरी हा। अरे यार, थोड़ा सा दे दे। आप कैसे हैं भाई? बता दे भाई, कैसे हच? बरात जाबो दिग्गू भाई के, तहूँ आबे। हाँ, ए ना, ज्योति ह मुंगेली जिला ले आही, मैं बिलासपुर जिला ले, अउ गौरी धमतरी जिला ले, अउ रानी ह पामगढ़ ले, नहीं जी, जांजगीर चांपा ले। त फिर सब कोई दिग्गू भाई के बरात जाबो, ठीक? राधे राधे बहन, आप कैसी हैं? बता दे ज्योति, गौरी बहन। हम सब ठीक है बहन कहत हे। अच्छी हूँ कहत हे गौरी ह। आप सब लोग ठीक हो? सब कोई ठीक हवा कि नहीं, बतावा। बहुत बढ़िया भाई कहत हे ज्योति। अउ बता ज्योति, का सब्जी खाए हस? कोई हे? हाँ भाई, सब कोई हे। अउ बता तैं कहाँ हस, का करत हस? जलवा है आप लोगों का तो। हाँ भाई, वो तो है। बहुत बढ़िया बहन, अच्छा ही रहना चाहिए कहत हे। कहाँ खाना पीना होगे डीके? बता डीके भाई, तोर खाना पीना होगिस? अउ काय साग खाए हस? का साग खाए हस डीके भाई, बता ना। मैं ठीक हूँ दीदी। अच्छा, अउ का सब्जी खाए हस ज्योति? होगिस खाना पीना? देखा, हमन कड़ाही सुद्धा बैठे हे और इतना। का सब्जी खाए हस? बतावा, बतावा जल्दी, का साग खाए ह? लौकी, लौकी सब्जी खाए हे, करेला और दाल। ज्योति, तैं बिलासपुर नहीं आए हस? ठीक है, अब आप लोग बात करो, मैं जा रहा हूँ। अब काबर जात हच? रुक ना, मत जा। आगे वो डीके हा, हव आ गिस ओ, तैं याद करे हस त आइसे। नहीं दीदी, कब आबे ज्योति तैं हा? मोला सर्दी पकड़े हे दीदी, अउ छै को घूमे बर जाहूँ। त पहिली ना अच्छे से तैं हा दवाई उवा खा, इलाज करवा, ओखर बाद पूरा ठीक होबे त फेर जाबे। 6 दिन, 5 दिन हेवय तोर पास टाइम। 5 साल अउ जाके ठीक हो जाबे। सही बात बोले ना? डीके भाई, काबर जात हस? रुक ना, मत जाना, ड्यूटी में हूँ। त पहिली मैं बोले हँव तेन कर, ओखर बाद फिर जाबे। बहुत दिन बाद दीदी। हव दीपाली बहन, अउ बता, सब बढ़िया? कइसे, कहाँ रहे? स्वागत हे बहन मोर लाइव म। मालूम नहीं दीदी। अच्छा ज्योति बहन, पता नहीं। अब तो बात नी करे वो डीके ह मोर से। हाँ डीके भाई, बात नी करस रानी से, अतका गुस्सा मत कर भाई। ओके कहत हे। ए दिग्गू भाई, मैं बोले हँव तेन कर पहले, ओकर बाद फिर जाबे। बच्चे लोग कैसे हैं दीदी? सब बढ़िया हे ज्योति। बाय कहत हे, देखत हस, टाटा बाय बाय कहत हे। ओहो, रुक रुक रुक, तैं हा नहीं खोजन जा तोर बर लड़की हमन हा। हव, ठीक नहीं होवत हे, दवाई भी खा डारे, वो खा डारे हूँ। अच्छा, त का बोलथे, सुई लगवा लेना सर्दी वाला। हाँ डीके, रानी कहत होथे, हाँ डीके कहत हे। तोर मोबाइल खराब होगे रिहिस का? मोर मोबाइल खराब नहीं हो रहिसे, मोर तबीयत ठीक नहीं रहिसे। बीच में ना, तो मैं लाइव आए ला बंद कर दे रहे हूँ। ओकर बाद फिर गाँव घूमत रहे हन, ओकर बाद फिर लाइव आथव। हाँ, एक ठो मोबाइल ह बिगड़ गए हेवय, ये दूसरा मोबाइल है। खाना खा डरे, बता रानी, खाना खा डरे। सॉरी डीके, मान जा डीके, सॉरी कहत हे ओदे। दीपाली अच्छा बोलत हे। अब बता दीपाली बहन, का साग खाए, हो गे खाना पीना? सॉरी डीके कहत हे। मौसम कैसे है दीदी? मौसम फिर बदली फिर धूप करत हे ज्योति। कल पानी गिरिस हे बहुत ज्यादा। अब बता, ओती मुंगेली में पानी गिरिस हे? हाँ रानी कहत हे। महू हा नवा ले हव दीदी। अच्छा, बढ़िया करे हच। अउ बता, का साग खाए हस? लाइव वीडियो लाइक कर लेबे ना दीपाली। खाना खा डारे रानी, बता रानी, खाना खा डारे? अरे चल, हम एक साथ खा, कुछ नहीं हुआ। चल खा। अउ बता ज्योति, पानी गिरिस हे तुम्हार तरफ? हाँ दीदी, इधर भी बारिश हुई है। अच्छा, करू करेला। करू करेला, हाँ, वो बिकट करू लगथे महू ला करेला हा। मान गे डीके, गुस्सा तो नी हस मोर से? बता डीके, गुस्सा थोड़े हस रानी से। हव, खा डारे, हाँ कहत हे, खा डारे हे भाई। अब बता दे, गुस्सा थोड़े हस। ए, हल्ला। दीदी, पानी गिरता, दीदी, पानी गिरत हे। अजय साहू। अउ बता अजय भाई, सब बढ़िया? दीदी, चला अब हाथ ले खाबो। रुक जा, मैं पानी पीना है। बांटो नहीं है का? ज्यादा मत खाबे ना। ऐसे जैसे तैसे खाबो। नहीं हो रानी गुस्सा तोर से, त काखर से गुस्सा हस भाई? बढ़िया दीदी। अजय भाई, खाना पीना हो गिस? का साग खायस? सब बढ़िया रानी, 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 रानी। ते काखर से गुस्सा रहेस डीके भाई, तेला बता। डीके, मोर शादी होने वाला हे, दीदी ला पूछ ले। हव, रानी के शादी होने वाला हे, अब हमन ह बारात जाबो। होम टूर करवा देना वो। मैं ना होम टूर एच में ले बैठे बैठे करवा सकत हव। हमर घर छोट किन हे, इतना बड़े हे, माचिस के खड्डा अइसन। काखर संग में? अरे, एक झन लड़का, लड़की के शादी लड़का साथ होई का? लड़की से लड़की साथ थोड़े न होई। हेलो देवराज भाई, स्वागत हे लाइव मा। अउ बता देवराज भाई, सब बढ़िया? लाइक डन। जय जोहार ओ दीदी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। अउ बता, सब बढ़िया? कैसे हस वो? का सब्जी खाए हो वो? मैं भी ठीक हूँ और मेरा खाना पीना हो गया। हाँ, कुंदरू और चना का सब्जी। चलो ठीक है, मैं जा रहा हूँ, बाय बाय। ददरे, एक साथ मा अतका कन, अतका जल्दी मा कहाँ हस भाई, कहाँ जात हस? अतना जल्दी मा हस देवराज भाई? पीऊँ मैं? दीदी ला पूछना। चल यार, जात हूँ अब। रुक ना डीके, मत जाना। एकर शादी काखर साथ होथे, तेला बताहूँ ना भाई, रुक ना, मत जा। जानना है कि नहीं तोला, तेला बता। रानी के शादी काखर साथ होथे तेला। रुकबे तब बताहूँ ना गौरी। ओ दे डीके रुक कहत हे भाई। डीके के शादी हो गे हे। हाँ डीके, तोर शादी हो गे हे भाई? सुने हँव भाई, तोर दू तीन झन, तीन चार झन लइका हे कहिके। का का नाम हे भाई तोर लइका मन के? विजय, हेलो विजय भाई, स्वागत हे लाइव म। का का बोलथे यार? कोन का का बोलथे? हमला सुने ला मिले हे भाई कि डीके के शादी हो गे अउ चार पांच झन लइका हे, अइसे कहिके। हाँ, सही बता ना। नइ हो हे दादा, सही म भाई। उसने हे बोलत रहिसे भाई, चार पांच झन ओखर लइका हे वा, अइसे कहिके। हो हे दीदी, ओखर लइका। अब रुक तैं वो, तोला मैं बतात हँव दीपांशी, बहुत नइ होहे यार, कथे। अरे डीके मोला धोखा दे दे हे। मरा कमीना हवा। वीडियो देख देख के सीखे। अच्छा, आज के बाद तोला मिलही मोबाइल दोबारा। काबर धोखा दे हस डीके? हाँ डीके भाई, काबर धोखा दे हस? मजाक करत हव मैं ना। हेलो नीलम बहन, स्वागत हे लाइव मा। अउ बता नीलम, सब बढ़िया? का साग खाएस नीलम, होगे खाना पीना? सो जा चुपचाप ए मेरा। मोर नइ होय राहुल साथ दारू पीथे। राहुल हा काय ना वो नइ पिया वो, मोर राहुल भाई हे एकदम सादा सिंपल हे वो, एकदम साव सीधा हे वो। मोर भाई हा नइ पिया दारू बेचारा हा। आलू बस, आलू बस खाएच रानी, सब्जी खतम होगे रिहिस तो बनाए रहे। आलू, आलू, आलू। लाइव वीडियो लाइक करा भाई, अउ कमेंट करो। मौसम कैसे हे रानी तुंहर तरफ? बता रानी, मौसम कैसे हे? नहीं, ये तो पेट ला छेद के निकलही, अब हम तो नहीं जानन। वो ज्यादा बनवा रहे से दीदी। कहाँ? एक ठन लगना है। तो वो हम पूरा टोल के नहीं बना लेते। Thank you Gauri, supporting emoji के लिए। पानी गिरत हे। यहाँ तो नहीं गिरत हे। यहाँ तो धूप करे हे, यहाँ पानी नहीं गिरत हे। ये शाम तो गिरही। आज नहीं गिरत। लेकिन अभी पानी गिरत हे, त अति गरजथे, बिजली आथे भाई। अपना राहुल है कहथे, नी गिरत हे कहथे। अउ बता राहुल भाई, सब बढ़िया? बाहर मत निकलबे रानी, बाहर मत निकलबे रानी, पानी में फिज जबे वो। एक झन अउ डीके हे, वो नई आवत, कहाँ गंवा गे हे, पता नहीं वो कहाँ गंवा गे हे। वो डीके ह, मोबाइल स्टूडियो वाला डीके है ना। हेलो रोशन भाई, स्वागत है लाइव मा। राधे राधे, राधे राधे रोशन भैया, लाइक डन, thank you रोशन भैया। अउ बता भैया, सब बढ़िया? राहुल भाई, लाइव वीडियो लाइक कर ले भाई, पाँव परथंव रोशन भैया कहत हे भाई। तबीयत खराब हो जाही, रानी के तबीयत खराब हो जाही, झन निकलबे रानी पानी मा। खा बोझ डारे। हाँ भाई, खा बोझ डरे हमन हा। ले टाटा वो, रुक ना रानी, मत जाना वो। हेलो आकांक्षा बहन, स्वागत है लाइव मा। जय जोहार दीदी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता आकांक्षा बहन, सब बढ़िया? कैसे हस दी? मैं बढ़िया हूँ आकांक्षा, अउ बता दे, बढ़िया हस? लाइव वीडियो लाइक कर ले आकांक्षा। बहुत ज्यादा खुश रहो गौरी कहत हे, बहुत ज्यादा खुश रहे गौरी। रोशन भैया बता, कल पानी गिरिस हे कि नहीं तुंहर तरफ? ले मैं भी जात हूँ, रुक ना डीके अउ रानी दोनों कोई मत जावा इतना। का सब्जी खाएस आकांक्षा बहन? हो गिस खाना पीना? आकांक्षा, आकांक्षा। आज सुबह 4-5 बजे बहुत पानी गिरा। आप सबका धन्यवाद। हमन बोले रहेन ना, कल गिरही पानी कहिके, कल ला बोले रहेन ना, आज ला गिरही, ऐसे करके देख गिरिस हे ना तुंहर तरफ पानी। का साग खाए हस ओ दीदी? आकांक्षा बहन, मैं खाए हूँ कटहल अउ दाल। मैं लाल भाजी। अच्छा, ते लाल भाजी खाए हस, बढ़िया सब्जी खाए हस। रुक ना रानी, मत जाना वो, थोकन रुक। डीके तैं भी रुक, मत जा। कमेंट करो भाई, कमेंट, लाइव वीडियो लाइक कर लिहा, अउ नया होहू मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा। मिही गिराए हो रोशन भैया, अब मिठाई खवा देबे होटल के। रोशन भैया, रानी बस अकेल्ला नहीं हे, गौरी बस अकेल्ला नहीं हे, महू हव। राहुल भाई आ गिस। ओ अपना राहुल आ रहिस हे, तेन तहीं हरस का भाई? बाय, खुश रही। रुक डीके, मत जा। मैं आज बहुत खुश हूँ। आप सब बर एक पाव जलेबी लाए हूँ, मिल बांट के खा लेहू। नंदनी गौटनिन के लिए। अच्छा, बाँचही ओला नंदनी गौटनिन बर रख देबो। एक पाव जलेबी, ओम भाई। टोर दे ना वो, टूट तो गे, थोड़ा सा बचे दे, मैं तोड़त हँव, दे। दे ना, तोड़त हँव, दे, तोड़त हँव। दे, मैं तोड़त हँव। पिरात का हो? ए, दिवांशी के दांत ला तोड़ दिए। वो तो गिर गे। कुर्सी में दे। कौन कुर्सी? कौन कुर्सी? हाँ, दिवांशी के दांत ला तोड़ दिए। दिखाना, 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 दिखाना। हावे, तोर भांची के दांत। देना। ए, बहुत सारा जर्म्स हे रे, हाथ मत छू। मुसवा बिला में डालबे दांत ला। ए, रुक, रुक, जा बता, थोड़े से चावल रख ले, थोकुन, जितकी कुन। दांत ला दे, कुकुर। दे ना रे, ओ मुसवा के बिला में डालही रे। ए ले, ओ मुसवा के बिला हे ना, दो मेरा नाली जगह, तेने में डालबे। खपरा में डाल दे दी, खपरा में डालबो तो खपरा। चावल लेना है। खपरा अइसन बड़े बड़े दांत ह जामही भाई एखर। ओकर सामने के, ए दे, चाउर ले ले, चाउर। मोर दांत से भी ज्यादा चौड़ा चौड़ा हे ओकरे दांत ह। मम्मी, अति पिरात पेट ला मारे तेन। अउ जावा ना, अउ खावा मैगी। अरे, जैसे मुत्ता ला मारा हुआ। भाग जाएंगे। सेप्टिक में डाल देगा ते। पढ़े जान दो। पढ़े जान दो रे? हाँ। का पढ़े? फेंक दे छी तो। कति फेंके हस? चल, मैं तोला दिखात हूँ। चल, दिखा दो, कोई नहीं। चल। बाहर में बोल, बाहर में बोल ना। अम्मी, ए वो, बाबा। मर गे, रापा में चिपका दे, रापा जैसे दांत निकल। मम्मी, कौन भी बोले हस? मोर में चार्ज नहीं है। अम्मी, बाहर ना। हाँ। सही में तोर मोबाइल में चार्ज नहीं है। रख ना थोड़ा से। चावल। जल्दी से चावल ला दो तो मस्त हो जाएगी। छोटा बच्चा जान नहीं, वो खोलने से डब्बा। चावल ना ला। ए, जाना। जाना निकाल ले। नहीं है, सिर्फ 68% हे। दादा, ओतका कन चार्जिंग हेवय, तभो ले भाई नहीं है कहत हस। ऐसे अत्याचार काबर करत हस? ए दीपांशी, जल्दी आ। अरे दादा रे, ओतके कन तोला कोन कइसे? रोशन, मोबाइल फूट जाही। 8 के होवत हे। अरे, अरे, अरे। ये दे वो। ये दे, ये दे, बड़े। दे, हाँ। अले, एमा हवय दांत हा। तोला अतका कन चांद, तोला कोन वो देख के नीचे गिर गया। बाबू, ए बाबू। हाँ, वो। कौन की मुसवा भैया? तो दे। ले। ओए। ले चल। ले, ए सारा, ना बोला, मजे से खाही। हाँ, मजे से खाही। चल आवा अंदर। निन्नी जा मर जाही। हाँ? मर जाही का? मजे से खा के जा। हेलो हेमू भाई, स्वागत है लाइव मा। आप बता हेमू भाई, सब बढ़िया? कौन है, कौन है वो? इतना जोर से दो मार दे। मन होबो का? बड़े बार मार दे, इतनी बार तो मार दे। आप बता हेमू भाई, सब बने बने? जोर से करो। ए वो मम्मी, हाँ, तैसे का हम पिराही। तो कैसे नहीं, वो खाना, वो खावत रही, सोतना कस के मारे हस तो नहीं पिराही। अब पापा ने तो गलती मैं बताऊं, अभी क्या हंसत रही टूरा हम। रात होई ना ता फोन, फोन। ज्यादा चिल्ला मत। अब लड़ाई काबर होवत हे? अब वो लपेट नहीं संभाल डालो। अरे वो मैं ज्यादा हेल्प नहीं बचे, मरने वाला हूँ। लाइव वीडियो लाइक करा भैया, और कमेंट करा। ए, चल, ए, चल, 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 चल। जलेबी कइसे लागिस? रेखा, तोर आँखी अइसने हे सेम। अइसने हे भाई, सही मा। जलेबी एक नंबर लगिस हे भाई, बहुत मीठा रहिस हे, बहुत अच्छा लगिस हे। मैं सब ला खा देव ना, ज्यादा मीठा त खांसी आवत हे। अउ रानी अउ गौरी अउ ना नंदनी बर नइ बचाए हव, सब ला खा दिए हव। का राहुल भाई, अइसने दिखथे मोर आँखी ह, मोर आँखी ह, मोर आँखी अइसन दिखथे ना। कुकरी खाबे? हव, खाहूँ। मछरी खाबे? हव, खाहूँ। नइ खांव। नइ खांव। ते खाबे? खा ले, नइ खांव भाई, तैं खा ले ना, तैं खा ले, हाँ। अतका प्यार से बोलत हंव भाई, तैं खा लेबे। बरहा के नाम ले बर भुला गे हस भाई, ओहीच ला तो बोलत हंव भाई, मैं कुकरी, मछरी, बकरा सब खाथों, त ओला तो हमू खाथन भाई, लेकिन वो 12 नंबर ला हम नइ खान। सही बता तो खाथस कि बस अइसने फेंकथस भर? रानी ह बोलत रहिसे, मैं नइ करंव बिहाव, राहुल ह दारू पीथे, अइसे कहत रहिसे, तोला दरुहा हे कहत रहिसे भाई। बरहा नंबर ही बरहा हरे भाई, सिर्फ ओखर दांत रथे, एखर नइ। हमर ए जगह ना रहितन तेन मेरा कतका कन हवय बारा बरहा। तैं खाबे त बता भाई, मैं भेज दूँ तोर बर, राहुल भाई। लाइव वीडियो लाइक करा ना भाई, सब्बो झन, 10 झन जुड़े हा, लेकिन कमेंट सिर्फ दू झन बस करत हे। काबर कमेंट नहीं करत हा? लाइव वीडियो लाइक काबर नहीं करत हा? अउ नया हा ओमन हा चैनल ला सब्सक्राइब काबर नहीं करत हा? लेकिन एमन नाली में, हाँ भाई, सही बोले हे, पूरा वो खन कोड़ के सत्यानाश कर देथे वही मेर ला। खेत में घूमने वाले बरहा और गली में, नाली में, तरिया में कबड्डी, कबड्डी। के तीर तीर घूमने वाला सूरा में क्या अंतर हे? असली वाला, असली खेलें। दा मिठाथे, नहीं पता भाई, जेन खाथे वही मन जानही, हम तो नहीं खान। आगे मैं, ओ दे रानी आ गिस। बता दे रानी, तैं काबर बिहाव नहीं करस तेला। मैं बतात हूँ त यकीन नहीं करत हे। छी, मैं नहीं खाए हूँ कभू गुदा। का नहीं खायस भाई, बरहा नहीं खायस के मुर्गा मछली नहीं खायस? अउ बता रानी, कहाँ चल दे रहे वो, काबर चल दे रहे वो? अरे नीचे में गिरिहा त लाग तो देही। चितरा कुकरा चिरई खाए हो भूंज के। अच्छा, मुसवा भी खाए हो? सही मा मुसवा खाए, मैं नहीं करव। ये देख, नहीं करव बिहाव कहाथे भाई, मैं नहीं करव शादी कहाथे। घोंघी भी खाए हो। छी, कैसे लगिस था भाई घोंघी ह? कहाँ ला, मोबाइल में देखा तो नहीं, कितना सारा घोंघी ला पकड़ के ला रहिन अउ ओही ला फोड़ फोड़ के बेचत हे से। उछर तो डरही, अभी खाइस हे ते सब ला। देख तो रानी राहु ला का कहत हे वो। मैं दोनों झन ना पड़ा पड़ मारूं फिर। घोंघी मस्त लगथे दी। हम नहीं खाए हन भाई एको बार। ओ केकरा रहिथे ना, छोटे छोटे, इतने बड़े बड़े रेंगत रहिथे खेत में, ओला एक बार पकड़े रहन। ओ हमर बगल वाले घर के मन ह सब्जी बना के खात रहे, खाथे ता पकड़े रहन, लेकिन ना नहीं खा रहे भाई। दो, एक, जीरो, ये मैं विनर। मत मार, एमन अत्याचार ला करत हे बहिनी, एकदम एक दूसरे ला मारत हे। पीछे वो होली के टोपी हरे का? होली के टोपी नहीं हरे भाई, बर्थडे वाला टोपी हरे, हैप्पी बर्थडे वाला है। तेला दीपांशी ह कल पहिर के खेलत रहिस हे। हमर नान चुटुक घर भाई सब ला अइसने टांग टांग के रखे रहितन। तुंहर तरफ दारू दारू प्लास्टिक डब्बा में मिलथे के शीशी में मिलथे? आवारा भाई, बता भाई, प्लास्टिक में मिलत हे के ओमा मिलत हे तेला? अच्छा, बर्थडे वाला। हाँ भाई, बर्थडे वाला हरे। यहाँ ओनली इंग्लिश भाई। बोतल में, बोतल में मिलथे रोशन भैया, इंखर तरफ। कौन कौन से ब्रांड मिलत हे? बता राहुल भाई, कौन कौन सा ब्रांड के मिलत हे? सब ब्रांड मिलथे। उठ। आ तहूँ पड़ही मार अभी। अभी पड़ी नहीं छोला। आजा। छुपन छुपाई। छुपन छुपाई। लीलेश। रिटर्न करो जी दीदी। अच्छा, हाँ बहन, ठीक है। अब बता, कहाँ से हच? रोज आने सभा लेथो। खंभा लेथो कहथे दादा। फिर से एंट्री। स्वागत है भाई, स्वागत है मोर लाइव चैनल में, स्वागत है। ओ बहन, स्वागत है। तो रिटर्न करो जी दीदी। हाँ ना बहन, कैसे रिटर्न करूँ? अभी मैं लाइव चलात हूँ, मैसेज छोड़ दे रही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर ले, ओखर बाद ना कमेंट कर दे वीडियो में, ओखर बाद मैं तोला रिटर्न करूँ, ठीक है? सब मिलथे भाई, यहाँ कहथे। हाँ जी दीदी, हमार करो, महासमुंद जिला से है दीदी। अच्छा, महासमुंद जिला से है, अच्छा, बढ़िया है। अब बता, का खाना पीना हो गया, सब बढ़िया? हाँ ठीक है, एको दिन आवत हूँ। रोशन भाई आत है, ठीक है भाई। सोनू, हेलो सोनू भैया, स्वागत है लाइव मा। जय श्री राम रेखा दीदी, जय श्री राम, राम राम सोनू भाई। अउ बता, सब बढ़िया? पानी गिरने वाले हे। हमर तरफ तो धूप करे हे भाई, तुहर कति बने पानी गिरत हे, यहू कति भेज। चप्पल फेंक के स्वागत हे डीके भाई तोर कहथे। हो गया सब्सक्राइब, thank you बहन। अब कमेंट कर दे रही वीडियो में, हाँ, फिर वहीं से रिटर्न कर दूँ मैं तोला। बड़ सुग्घर सुग्घर कॉमेडी वीडियो बनाथव दीदी। Thank you Sonu भाई, सोनू भैया, thank you. अउ बता, सब बढ़िया? हो गए खाना पीना? का सब खाए है? बहुत बारिश हो रही है यहाँ दीदी। अच्छा, यहाँ बिलासपुर में, लेकिन आज अभी धूप है ज्योति बहन। इहू कति आए ला कह दे, हाँ। सतनाम लीलेश कहथे। शुक्रिया भाई, फिर भी पानी का समस्या है, बहुत पानी नहीं गिर रहा है। अच्छा, गिरही, गिरही, पानी गिरही। राहुल भाई, अतका हंसी काबर आवत हे? पढ़े में गलती हो गिस का? ए, आज तुमला लड़ाई हुआ। हमन करू करेला खाए हन। अच्छा, आज अति झन, का बात है भाई, अति झन करू करेला खाए ह। कल उपास रहे ह का तीजा वाला कस? कतका झन मन आज करू करेला साग खाए हे। कौन जिला से हो लीलेश? बता लीलेश बहन, कौन सा जिला से हच? ज्योति दी मिस you कहथे राहुल भाई हा। मोर मुड़ी में चढ़ जाना रे। राधे राधे, राधे राधे, राधे राधे डीके भाई, राधे राधे। छी करेला, आज करेला दिवस है भाई, अत्ती झन मन करे। उतर, उतर, नीचे उतर। मुझे बहुत पसंद है दीदी करेला। मैं आहूँ त लेकिन करेला साग मत रांधबे, हाँ, तुम्हर घर आहूँ त। मोला नहीं है करेला पसंद। वीरेंद्र भाई, स्वागत है लाइव में, बहुत दिन बाद आए है भाई लाइव वीडियो, लाइक कर ले। बाई उपास हन। सॉरी, व्हाट्सएप वाला इमोजी मत भेजना भाई। राधे राधे राहुल भाई कहथे ज्योति बहन हा। महासमुंद जिला से हूँ कहथे, महासमुंद जिला से भाई। राधे राधे दीदी कहथे। अउ बता वीरेंद्र भाई, सब बढ़िया? बहुत दिन बाद आए हस, कहाँ रहे? मैं तो यूट्यूब रोज चलाता हूँ, रोज चलाथच। आज कोई नहीं दिखता है या नहीं आए? अब कोई नहीं दिखता, मैं तो रोज लाइव आथंव भाई, तहीं ह नहीं आवस। हाँ, नहीं बनाऊंगी दीदी आपके लिए। हव, मोर बर करेला मत बनाबे, हाँ, आने साग बनाबे। वो रोज कहत रहिस हे भाई। मुंह धोए नहीं हस, जा न त धो ले। बढ़िया दीदी, सब बता दे बहन। ज्योति, लाइव बंद कर डरे तैं, हाँ? बहुत बढ़िया भाई कहत हे। बढ़िया हे। अउ बता, का साग खास वीरेंद्र भाई? सब बढ़िया है, मैं रोज देखना। हव भाई, हव। आपके लिए चिकन बनाऊंगी। अच्छा, मोर लिए चिकन बनाबे? चिकन मत बनाबे, आने साग बना लेबे, ठीक है? ए वीरेंद्र बोल के लिखत शायद, हव बोल के लिखत हे। ज्योति फिर महूँ आहूँ, ओ दे, ज्योति राहुल तको आही। कब जाबो त राहुल भाई, बता ना। बहुत बढ़िया वीडियो बनाते हो दीदी। Thank you बहनी। चैनल ला सब्सक्राइब कर लेबे, रोज वीडियो जाही, हाँ, तुहर मा। आपका वीडियो रोज लाइव चलाने का टाइम बदल गया है क्या? मैं हाँ 1:30 बजे लाइव आथंव भाई, रोज 1:30 बजे आए कर लाइव म तैं हा। इंस्टाग्राम म तैं ज्यादा रहिथच, मोला पता हे, अब एमा कम रहिथच यूट्यूब म। हो गया, सब्सक्राइब कर चुके हूँ। अच्छा, thank you, धन्यवाद सब्सक्राइब करे बर। लाइव बंद करे के बाद मैं भी रिटर्न कर दूँ, ठीक है? अउ बता लीलेश बहन। Welcome हे भाई, जल्दी आइए कहत हे। मम्मी, 63 सब्सक्राइब हे, 53 सब्सक्राइब हे एखर। ले मैं सब्सक्राइब करूँ तो 54 हो जाही। इंस्टाग्राम चलाता हूँ मैं तो ज्यादा। हव, त महूँ वही तो बोलत हँव भाई, इंस्टाग्राम ज्यादा चलाथस तैं कहिके, दिन भर इंस्टाग्राम म ऑनलाइन रहिथच, मैं देखथँव। मोला सब्सक्राइब, आय? मोला सब्सक्राइब डन करो जी सब। ए दादा, ये कैसे होथे भाई? डन करो जी सब। कैसे सब कोई कहाँ कहाँ चल दिन भाई? चला ठीक है, तो मैं लाइव बंद करत हूँ। कल आहा सब कोई लाइव में, ठीक है? 1:30 बजे लाइव चालू करत हूँ मैं। हाँ, कल ले 1:30 बजे, 1:30 या फिर 2 बजे आहूँ, काबर के कल ले स्कूल जाए ला पड़ही, लइका मन ला लाए ला। आज के टाइम नहीं। हौ। मम्मी, मैं कितना टाइम जाऊँगा? तैं ह 12 से 4:30 बजे तक। यानी कि एला लाए जाबे तो मोला पहुँचाए जाबे। बाय बाय। चलो ठीक है, कल आहा, हाँ, लाइव में सब कोई। हौ। Happy new year. ए दादा। हैप्पी होली। इंस्टाग्राम पर मैसेज करता हूँ, उसका जवाब दे दिया करो। अच्छा, इंस्टाग्राम में मैसेज करथस, ओकर जवाब नहीं दे पाऊँ, सॉरी भाई, मैं इंस्टाग्राम ज्यादा नहीं चलाऊँ। हैप्पी होली। बड़ी दीदी कैसी हैं? तोर बड़े दीदी हा वो घर गए हवय अभी काम करे बर। हैप्पी दिवाली। अउ हैप्पी ककर संक्रांति, हैप्पी मकर संक्रांति, हैप्पी, हैप्पी अभी का आही? हैप्पी रक्षाबंधन। हैप्पी रक्षाबंधन अउ आही, अभी अउ आही वो। अभी अउ का आही? रथ यात्रा निकलथे, ओला का कहिथे? का कहिथे ज्योति, अभी रथ यात्रा निकलही तेला? ओ देखा। ओ दे दी। भुला गयो मैं, हाँ। रथ यात्रा दिवस। ABC त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई, बधाई हो, बधाई हो। ए वो रथ यात्रा दिवस। हाँ, हाँ, मोला वो काय अउ कहिथे वो? चलो ठीक है, याद नहीं आथे मोला। बाय बाय। मम्मी, अभी सब त्योहार कहाँ लगे हो? Happy new year. ओ दे कह दे, हैप्पी हैप्पी मामा कह दे। आई। चलो बाय बाय। चुप।